अस्सलामुअलैकुम दोस्तों, कीअं आहियो तव्हां? उम्मीद आहे त सभु ख़ैरियत सां हूंदा ऐं ख़ुशि हूंदा। दोस्तों, मुंहिंजो नालो आहे मौज़म जमाली ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो MJ ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु जे हिन वीडियो में असां तव्हां दोस्तनि खे हिकु ख़ुशख़बरी ॿुधाइण वारा आहियूं। दोस्तों, उहा ख़ुशख़बरी इहा आहे त हिकु नओं सिंधी टेली फिल्म अची रहियो आहे जंहिंजो नालो आहे ज़ालिम दुनिया। दोस्तों, अॼु जे हिन वीडियो में आऊं तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदुसि त हिन फिल्म में सिंध जा कहिड़ा कहिड़ा मशहूरु अदाकार पिणु कमु करे रहिया आहिनि ऐं हिन फिल्म खे कहिड़े चैनल ते अपलोड कयो वेंदो ऐं हिन फिल्म जा डायरेक्टर ऐं राइटर केरु आहिनि। वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खां हिकिड़ी नंढड़ी गुज़ारिश आहे, जेकॾहिं तव्हां अञा ताईं असांजे वीडियो खे लाइक न कयो त वीडियो खे लाइक करे छॾींदा ऐं चैनल ते नवां आहियो त अहिड़े क़िस्म जा वधीक वीडियोज़ ॾिसण लाइ असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे ऑल ते सेट करे छॾींदा। दोस्तों, हलूं था पंहिंजे मेन वीडियो जी तरफ़। दोस्तों, हिन फिल्म में सिंध जा मशहूरु ऐं नामवर अदाकार पिणु कमु करे रहिया आहिनि, जीअं त मजू सतार लाड़, अली रज़ा महेसर, रीमा नाज़, निसार शाह, बिलावल खोखर, जानी जतोई, अली रुबा, हाजी यूसुफ जतोई, सजाद कल्होड़ो, फैज़ ओठो। दोस्तों, हिन फिल्म जा डायरेक्टर अली रज़ा महेसर ऐं मजू सतार लाड़ आहिनि। दोस्तों, असां तव्हांखे वधीक ॿुधाईंदा हलूं त हिन फिल्म खे लाड़काणे शहर में हिकु सुठी लोकेशन ते शूटिंग कयो पियो वञे। दोस्तों, आख़िर में आऊं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन फिल्म खे मजू सतार लाड़ जे चैनल ते अपलोड कयो वेंदो। दोस्तों, उम्मीद त असांजो इहो नंढिड़ो वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं पसंदि आयो आहे त वीडियो खे लाइक करणु न विसारींदा ऐं चैनल ते नवां आहियो त अहिड़े क़िस्म जा वधीक वीडियो ॾिसण लाइ असांजे चैनल MJ ऑफिशियल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे ऑल ते सेट करे छॾींदा।